कि ये सब्जी म जहर हवय, त सासू माँ ला दे हंव, काबर कि वो बोल सीजी ब्लॉगर सरिता में आप सबके स्वागत हे। तो शाम के 4-5 बजत हे और मैं घर वाले मन बर अभी चाय बनाने वाला हूँ। हमारे घर के मन शाम के अक्सर डेली के चाय पीथे। संगवारी हो, हमर कोती ठंडा तो हल्का हल्का स्टार्ट हो गई हे। सुबह सुबह हल्का हल्का ठंडा लगथे और दोपहर के गर्मी लगे लगथे, जेकर वजह से तबीयत मन आजकल बहुत ज्यादा खराब होए ल लगे हे। तो एकदम हिसाब किताब से रहे पड़थे, खाना पीना ला देख के खाए पड़थे। ठंडा ज्यादा या गर्मी ज्यादा चीज वाला खा लेबे तो जल्दी करके तबीयत ह खराब हो जाथे। तो चलो, हमर चाय ह बन गे हवय, सब झन ला जाके दे देथन। पापा ह नीचे दुकान चल दिस, अम्मा मन ह बाल बनाथे, मैं इतना सारा चाय ला बना के बाद में बनाथे, पूछे नहीं पाए रहे हूँ। चल, मैं अभी बस पी लेता हूँ, बाकी मैं सब बाद में पियत रही हूँ। हमर घरे के संगवारी हो, अलग-अलग कलर, अलग-अलग डिजाइन वाला कप हवय, काबर कि हमन घरे घर के रहिथन त पुराना वाले कप में पी लेथन। कोई आथे त अइसे भले ठीक-ठाक वाले कप ला निकालथन, अच्छा नहीं लगे त। लेकिन कप मन ठीक हे, लेकिन एकर अउ जोड़ी रहिसे ते मन टूट-टूट गे ना, त एमन ह कम-कम हो गए हे, बहुत सारा कलर के मन में त खाए हवय। वैसे तो मोला आगे से चाय पिए के इच्छा नहीं होवय, मगर खुद अपन बनाथव, डारथव, ढारथव, सब काम ला खुद करथव ना, त महू ला लालच आए लगथे, जेकर वजह से मैं पीथव, पर आगे से इच्छा नहीं होवय संगवारी हो। तो चलो मैं चाय ला फटाफट ले पी लेथव, ओकर बाद मिलथव आपसे। संगवारी हो, मोर मम्मी ह गाँव ले भेजे हवय एदे केला। हमर घर में ना, मोर मायके में केला के पेड़ हवय, और ये पता नहीं केला ह पानी की वजह से धन का एकदम काला काला टाइप हो गए हे, दरी के ह, दरी के ठीक रहिसे। और ये मैं मही मंगाए हंव, वही तो भेजबे कहिके, तो मही भेजे। मोर बेटा ला ना खट्टा सब्जी ह बहुत ज्यादा पसंद हे, मोला एक दिन या दो दिन के बाद में खट्टा सब्जी चाहिए रहिथे, अगर नहीं बनाबे ना फिर वो पता नहीं खई वई खा के रही, भात ही नहीं खावय ना रोटी खाए, अइसे करे रहिथे। जेकर वजह से मोला अगर ये मम्मी भेजे रहिथे वो खत्म हो जाथे त डेयरी से मंगाए पड़थे दही, लेकिन वहाँ के दही में मही में वो बात नहीं रहे जो घर वाले में रहिथे। तो आज मैं यही केला के सब्जी बनाने वाला हूँ, तो आप मन ला पसंद है कि नहीं कमेंट करके जरूर बताओ। मोला तो बहुत पसंद है, सूखा वाला एकदम मस्त बनाथव। त थोड़ा थोड़ा करके संगवारी हो मैं एला तल ले हूँ, ज्यादा एक साथ तलबे त बने नहीं है। तो संगवारी हो, कौन कौन ऐसे हवा जिन मन मोर वीडियो ला पहली बार देखत हव, कमेंट करके जरूर बताहा। अगर चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब भी कर लो। वीडियो अच्छा लगत होही तो लाइक करे बर बिल्कुल मत भुलाहा। अगर मोर यूट्यूब फैमिली में कोई अउ ला जोड़ना चाहत हा तो ये वीडियो ओकर साथ जरूर शेयर करहा। ये सब्जी में हवय जहर। ये मन संगवारी हो, जब मैं यूट्यूब में एक ठो वीडियो देखत रहे ना, ओमा आइस हवय कि केला के सब्जी में जब हम करेला डाल के बना देथे ना, तो वो ह जहर के रूप ले लेथे करके। तो मैं ऐसी वीडियो देखत रहे, बीच में आ गई तो आपके साथ बोल दिया है, ऐसे नहीं है कि ये सब्जी में जहर हवय, ऐसे मत सोचो। तो मोर सब्जी ह बन के तैयार हो गए हवय, कैसे दिखत हे एकदम टेस्टी से। तो एला चखे बर मैं अभी अपन सासू माँ ला दे हूँ, काबर कि वो बोलिस हे अच्छा हे करके, तो मोला बहुत अच्छा लगथे, मोर मेहनत ह रंग लागे, ऐसे लगे लगथे। तो चलो, ये सब्जी ला थोड़ा ठंडा हो देथे, ओकर बाद चखे बर ओला बोलबो। अरे, मैं धनिया डाले बर भूल गया, चलो, मैं डाल देती हूँ। धनिया एकदम सुखा गए हे, 2 दिन से 3 दिन निकलेगा, पूरा सुखा गए। फ्रिज में डाल दे तो पानी पानी हो जाथे, और बाहर में रख दे तो सुखा जाथे, बड़ समस्या है। रोटी ला दे। चल भी सॉफ्ट हो गई। ज्यादा गरम नहीं खावे? बता। तो आज के ब्लॉग ला यहीं पे खतम करथन, मिलथन अगले ब्लॉग में। तब तक के लिए खुश रहो, अपन ख्याल रखो, अपन परिवार के साथ। मिलते हैं अगले ब्लॉग में।